सारे दिन है ना इस फोन में बड़ी रह्या कर, कुछ घर का काम धंधा भी कर लिया कर। माँ, 2-4 साल है मेरे धोरै, कर लेण दे मौज। सासू कै जाके तो सारा काम मन्नै ही फूकणा है। आ म्हारी ए छाती फूकिए तू, सासू कै करेगी या। मम्मी नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। नमस्ते जीजा। हाँ, नमस्कार, नमस्कार। बेबे, ठीक है बेबे। सासू मम्मी जी, राम राम। राम राम जी, राम राम। और थारे घर परिवार में सब राजी सै? हाँ, सब ठीक है जी, अगर तेरी झोळा तै बचे रहे तो। बैठ जाओ जी, बैठ जाओ, चाय पाणी ल्याऊं हूँ। अच्छा, ओके, ओके। आजा बेटा, भीतर चल लेंगे। और जीजा, के ढंग सै? ढंग तो साली बढ़िया है कति। मेरी बेबे खुश राख ले के तन्नै, अक न्यू दुखी करे राखै है? साली के खुश राखणा था, इसकी तो फरमाइश पूरी ना होती। अच्छा जीजा, एक काम कर ना, मन्नै ले चल तू तेरे गैल। हाँ? और मैं भी दुखी पा ली उरै कती। फिर तन्नै या बात मेरे तै पहले क्यों ना बताई? कितना खुश होया है। मेरी बेबे नै राख ले राजी, वो ए बहुत सै। मैं तो डटूं ना गी तेरे पे। अच्छा। लो जी, चाय पी लो। मम्मी, बैठ तू जीजा गैल बतला, मैं बेबे गैल बतला लूं, भीतर जाऊं हूँ। जा, कुछ काम भी कर लिए। लो, लो, चाय पी लो। चाय बढ़िया बणी है ना बेटा? हाँ जी, बढ़िया, बढ़िया। पी लो, पी लो। दिखे, हमनै भी यो नया घर बणाया है, देख लो किसाक बण रहा है। आ जाओ, घर देख लो। हाँ, हाँ, कोई नहीं, देख लेते हैं, घर भी देख लेते हैं एक मिनट। देख लो बेटा, यो घर बणाया है, आ जाओ, देख लो भीतर तै किसाक बण रहा है। देख लो बेटा, या तो रसोई सै। एक मिनट, एक मिनट। अरे वाह सासू मम्मी, क्या गजब की रसोई बनाई है। और ये कमरा भी, वाह। बेटा, यू सै बाथरूम। अरे वाह मम्मी जी, इतना बड़ा बाथरूम। इस बाथरूम में तो आप सो भी सकते हो। बहुत अच्छा बाथरूम बना है। इंजीनियर तो नहीं बना सकता इसको। आपका दिमाग, अरे वाह मम्मी जी, वेरी गुड, अच्छा लगा, बहुत बढ़िया। बेटा, किसाक लाग्या मकान? मम्मी, मकान बहुत बढ़िया लग्या है। हर एक चीज कति माप तोल के बना रखी सै, मुझे बहुत पसंद आया। हाँ, एक काम कर दिया मम्मी जी आपने। वो के? यू जो मेन गेट है ना सामने, हाँ, यू छोटा ला दिया। न्यू करे? इसमें ना तो एक अर्थी भी नहीं लिकड़ सकती। ए बेटी सीमा, आइए एक बे। हाँ मम्मी। पकड़ इसनै और चलती बण आड़े तै। के बात मम्मी, तोता नहीं बंधवाती? बंध रहा म्हारा तोता ताता। तन्नै कुछ करा होगा। मैंने तो कुछ इसी बात भी ना। सुणो जी। हाँ। एक काम करियो, एक बार अपणे बाबू नै भेजियो, मन्नै काम सै घणा जरूरी उनतै। भेज देंगे, भेज देंगे। अरे मेरा बाबू इतना ठाली भी ना सै। ये छोरी तो कह राखी कुछ काम धाम की नहीं है, सारा काम मेरे ऊपर ही फूक राख्या इननै। चौधरण राम राम। राम राम चौधरी साहब, राम राम। और ठीक सो? हाँ चौधरी साहब, ठीक सूं, आपणी बताओ। बढ़िया। बैठ जाओ, पाणी ल्याऊं। ला, बाळकां ती मैं केले ल्याया था। लो समधी जी। लो। हाँ चौधरण, क्यूकर याद करया मैं? बस जी, आप तै मिलण का जी कर रहा था, इस मारे आपके छोरे तै कही थी, अक एक बार भेजियो चौधरी जी नै। अरे समधण, तू ही याद करे और मैं ना आऊं, इसा तो हो ही नहीं सकता। रिश्तेदारी का जी यो ए फायदा हो सै। अर चालो, इतने छोरी रोटी बणावै, इतने यो मकान बणाया सै, देख ल्यो किसाक बण रह्या है। हाँ, हाँ, चौधरणे, आपका तो देखण आ रहा हूँ मैं मकान। आ जाओ समधी जी। हाँ। किसाक लाग्या समधी जी मकान? मकान के तो कति मोती ए पो रखे हैं समधणे, खुला वातावरण है, झांकीदार कमरे, कति राजा बरगा महल है, इसमें तो कोए कमी ए कोन्या। बस चौधरी साहब, आप बरग्यां की दया तै बण गया, पीसा बहुत लाग गया चौधरी साहब इसमें, महंगाई का जमाना देख लो। बस समधणे, आपको नए मकान की बहुत बहुत बधाई हो। बस जी, धन्यवाद। समधी जी, एक बात कहूँ आपने? हाँ समधणे, एक नी दो कहो। आपका वो छोरा सै ना, जो म्हारै गाड़ राख्या। हाँ, के हो गया? थारे छोरे नै तो बोलण की कती ए तमीज कोन्या। देखियो, इतने बड़े गेट नै भी देख कै न्यू बोल्या, अक थारा गेट तै भीड़ा सै, इस गेट में तै एक अर्थी भी ना निकलै। चौधरणे, म्हारे छोरे नै तो बोलण की कती अकल कोन्या। सुसरा कती पागल है। बता, इतने बड़े गेट नै भी यो छोटा बताण लाग रहा। इसमें तै आप चाहे इकट्ठी दो दो अर्थी काढ लो। थारा कुछ नहीं हो सकता, इसा है, जाओ अपने घरां। बोलण की तमीज नहीं ना कती भी। चौधरणे कुछ मानता नहीं। मानता न? सॉरी, थारी मानता न। बाप बेटे दोनों ए पागल है, बोलण का तो कती ए लक्षण कोन्या इननै। हाँ।